करेजा पता न कब यही है तुम हमर दिल पे पत्थर रखाइल बाटे कि ई बात उनकरा के हम बताए तो कैसन लागी उनकरा के। लेकिन खैर अब बतावे के तो परबे करी कैसे कि ऐसे हम सुन सुन के बात खुद तो ना घुट सकी ना अगर उनकरा से हम कुछ बताए तो हमारा सोल्यूशन तो कुछ जरूर निकलिया। कहाँ बहाना अब तक से ना है ना। हे भगवान जी बस उनकरा के संभाल लो अपने आप की बात सुन के। समझ में नहीं कि नहीं बन बहुत हमारा खींच बड़ा ताटी आए हे जे खाड़ा बनी दू आदमी देख ली जाके घर कह दी तो का करियो सा। बताओ इतना प्यार तारा से कैनी। हाँ। कितना क्रिया कसम खैलू। हाँ। आज छोड़ के कहतलू कि हम जाई हमार बियाह शादी सेट हो गई। अब देखा ये कहूँ बेर हमारा बारे में ना सोचलू ओगर त माई गाँव बाबू के प्यार बाटे तो कैसे कोई पूरा कर सकेला तू ही बताव आदमी के सही नजर बाटे असही गाँव वालन के नजर में खटकता नहीं हम भाई हमार कहती शादी करेगे तो हमके करे ही के पड़ी। बारे उहे हम अपन माई बाबू के मर्जी से शादी कर ले रहती तारा से पहले तो हम धोखेबाज हो गई रहती। आ तू देखो तू भी शादी खाली अपन जिंदगी बसा ली है बाल बच्चा हो जैसे तो हम अपन जिंदगी बसाई। अब तो जवन बसे के उ बस गइल जवन उजरे के तवन तू उजार देलू करे जा। अब रह का गइल बा खैर कोनो बात नहीं तारा खातिर एगो लास्ट गिफ्ट देतनी का चोली इहे पेन के अपना ससुरा जाइए। अब रोवा मत न त हमार रोवाई पड़ लगी। ठीक बेटे ई चोली के हमने गिफ्ट में मड़वा के शीशा में रख देबे करे के देखत रह तार याद आवत रही हमरा के। हमार नाम लिखवा दिया चाहे लिख दिया अपना हाथ से। ठीक बेटे देखा बाकी एक बार और जरूर मिली है हमारा से। ना देखो ई गलत बात बाटे बियाह होगला के बाद में हम एक बार भी तल से ना मिलब हम अपने पति के तो धोखा ना दे सकी ना। या हल्दी लागी वो दिन वही हल्दी के दे हैं आवे के बा हमारा से मिले के बा कैसे कि उहे हल्दी हमारो देह में तनक्यू सक लाग जाई हम मरियो जाए तो अफसोस ना रही। समझ गए ना कहाँ एक से दूगो प्यार करे वाला बिछड़ेला मरे ई समझ में ना आवेला। तारा सब कुछ समझ में आवता तो के अपन माई बाबू लौकता गांव घर इज्जत वाली हो गइलू आज। अरे की रोका रोका डोलिया अरे लजिया के मारे ना गलत बोलिया रोका रोका डोलिया का हो रोका रोकी ई का होता ओ तमु जनरेटर करके लगाए कर तू बियाह में तू हे जिया के तोर लाज शर्म नहीं रखत रे तोर बारात जावे बे काल पोस्ट में अब देखो चाचा ऐसा कोनो बात नहीं के ई आई रहल एगो बात कहे खातिर हमर सहेली एगो बिया दूर के हिया ओकरा के काट देबे के त सोचनी कि करके बुला के दे दी काटवा आ काटवा लिया के भुला गेल नहीं यो भुला गेल हम गड़िया के। लेकिन तोर आदत ना छूटी ना ए भैया देखो तो छुपाए का बा तू जानते बड़ा कई बेर हमनी के मिलत खानी पकड़ाई गंजर रहर में कौ गल्ला में तुगरा के हम ही प्यार करनी जा। अब शादी बियाह होता लास्ट में कहनी है कि भाई भेंट मुलाकात कर नहीं तो ऐसा काम बना कि तू चलो एकरा घरे का कर जाई। अब एके में काम क्लियर कर दियो त क्लियर करे के लेके भागना के रहती तो हम क्लियर करा देता ने क्लियर कुछ मत कराओ चुपचाप जैसे देखल आंख मूंद लो काहे खातिर ई देख के बाल का करे के बाद चाचा ज्यादा चाचा हो जाए तो फैसला का अभी इतनी बात के तो काहे बड़ा होता रे चाचा हती हती बात बा निकल चपल बा हो आज के बाद कबो हमनी के कसम क्रिया खा लेबे ना मिले के ना मिलेगा हम काले हमार टिकट बा बाहर के खातिर मिल जाए जाए तो गांव घर जानी तो का करे के बताओ एकर बियाह के दिन धइल बा चल तू घरे पहले चल हमें के लेके प्यार बदना बढ़िया दीदी ससुराल में नाम होखो हमार 10 गो लड़की ना दीदी के ओने कोनो कुछ दे एक बड़ी बेटी बिया पलंग दिया तो कुर्सी दिया तो कोनो सामान दिया ब्रांडेड दे बस हां देखी काहे से तोरा पाता बाटे कि हमारे कोई देखो झूठिया के तू बाल कहां को झलई की तहार बंधन हो अबे हाफते घर में पूछियो अरे ने अरे ने
कह दिन बियाह भइल बाद टाइम कल हरदी बा करे हरदी कल मोड़िया गाड़ी खातिर आ जाए जरा लोगन हमनी के तय जल जाई लेकिन एगो लिया के आइल बनी तो का करी बस कटवा दे और का कर हां ए बबुआ जानते कटा दे बस। बुलाओ लड़किया के बुलाओ सर देना है ना रे अब देखो केहू जानत नहीं कि देखा बवाल लगन मत के दिन कराओ बटे का जरूरत है कुछ ए कर भैया, बना ना लड़के से बवाल मत हम कराओ लड़किया से का करम काहे ने बच्ची लड़किया का के बुलाओ बस कटवा दे कल चाची। हां ये बबू कटवा दे हमारो बात दुगो बांस माले काट लिहा। मारो के बास तक ऐसा मिल काम जाला बा न झरो कि एगो तो हरदी लगते बाटे वो जो लगते है जो एगो हेउ को हरदी लगवा दो हमारा ऊपर मुंह हमार कहा के ऊपर हरदी लगवा दे हां बियाह हमने सेट करवा दे कैसे बियाह करवा दे ये सब ठेका लेके बैठल बनी हां माने होले बियाह कर द अपन लड़किया के सनकल बड़ो कल नहीं की हम लेकिन हरदी बा उल्टे से तो बतियाई तू उल्टा सीधा हम बोलतनी हां तार लड़की कहां गोरल हिय कहाँ बोली भागे वाला बना से दोनों ए मर देख बुद्धि एकदम ठीक बाटे ना साफ गजब हाल बा। गजब हाल बा बियाह करती हम गजब हाल बा माने हम झूठ बोलतनी का कहल चाहत हां कहल माराई जी आ फेन मिला तो ले जा को जी ईटा के जरी पिछवारी बंदाना मा हां तू देखला हो अपना अपना की की देखनी हां हरदी बता का जानत बरतिया के दिन लाते मुझे खा दे तारा का कहता नहीं रे के कार से मिलत रहलस ए बाना धक लिए नी हां ए चाची डर बा खामा लेके खड़ा सुना छतिया के सुना एगो बात ऐसन बा तू ओइ जे रह हम जाते नी मुखिया सरपंच को बुला लेबे जा बोले ले जा अब बियाह शादी हो थाना पुलिस कुल ले आवो कुल जब सरवा ये जब बेइज्जत हो जाए तो टिकल के ना बाकी बा। तू बियाह करबे ना हां करब जाई रो जाई सारवा छोड़ ले बानी कि बियाह कल जा भाई कोनो दिक्कत हमके नहीं खे तो सारवा तर की 2 मिनट बोल ले जब बतिया लास्ट मिलन रहला कनी जा कर जा तू चा। अरे तो गाला बा आज लास्ट मिलन के बात करतले आ कहियो कहियो पता चल कि मारो के दिन जे बारात आइल त आके गोली मार ले भिड़ैले कैसे कैसे बवाल कर करे हम पहले ही बवाल कर दे चबोया के बात सुनत रहू कर ले आ तू कैसन बाड़ू चुप सुन पहले सुन कल हर दीबा आ मुखिया सरपंच कह दे आ तू कह दे हां बुलाओ बुलाओ बोलाई अब ऊ लड़के से ना बियाह अब तोरा से बियाह होई चलो ठीक बा कोनो दिक्कत नहीं की तोरा से हम बियाह राजी होई बानी जा आ मंदिर में काली मां के मंदिर जा में कहबू ता कर ले हम बियाह बियाह एकर के का पता चल के दुल्हा के गोल कह के खुशे नहीं की दिन भर बतेवे से पकड़ई बस हमार खड़े ही हम जाई नहीं कह दे बियाह कोनो बात कह दे जा कह दे जब बदनाम भई त निक से बदनाम रही अब जब सड़ी पहले ही कहल रहती साटा देख बेना माई साटा में चुप गहना गुड़िया काहे खाती बनी 500 के साड़ी लिए थी बिहुती या बियाह हो के मंदिर में भगा चली थी भाई भतार के संगे 2 लाख रुपया दे देल तिलका के 2-3 बेर आदमी पकड़ाई लोग हरी बुधिया कामना करते रहे आ जाऊ सरवाया के कान में फूक दे तार बुधिया काम कर पता रहे कि पकड़ाई में तो मारला से समझाला से समझ जाई तब समझिए ना गलबानी ना पता रहे खड़े एक कहू बेर सुना एक कहू बेर कहले बे कि हम बियाह ना करब कहले बियाह तार से हम तो जरी तो इज्जत रखम जरा से तू बियाह घर कर में ना आया बुझाइबी चल से बाहर चल मंदिर आज के डेट में सुना बात ही बा कि हेतनी केहू के जाला ना आए तो आदमी चाहेला कि बहुत कम जाता है एक बेर हेतना चल जाला ना तो वो बर्दाश्त हो जाला। अरे दो गलबा का कहत रे कुछ ना चुपचाप चल मंदिर में आ बियाह कर ले लेके जो दोबारा मंदिर के हमारे घरे वैल्यू मत नहीं खे आइए। हम सीधा कोर्ट मैरिज करेंगे। ए नती उ कोर्ट मैरिज करब त ना छोड़बा का ना जब छोड़बा छोड़ा ही के रही तो बियाह का करी के मन प्यार करके तू आज तक प्यार करके निभले बारे नतिया रवि राज निभाएगा। छुंद चलो डार्लिंग आओ।